तेरे याद कोनी, मन्ने बताई तो थी। मेरा याद कोनी, बुढ़ापा तेरे में आया है, इबे मेरे में कोनी आया है, तेरा याद कोनी। सुन लो भाई। ठीक सै फेर, के इसी तू अंबानी की छोरी देख के आवे है, अगर रिश्ता छूट जाएगा तो फेर होणा ए कोनी। अंबानी की ए बेटी सै, न्यू मान ले तू। के मतलब माँ, मैं किमे समझी कोनी। बात न्यू सै बेटी, छोरी के भाई अर बाप कोनी अर जमीन जायदाद बहुत सै, अर रिश्ता होणे के बाद में न्यू सोच ले, बहू हमारी आगी ना तो जमीन जायदाद भी अपणी ए सै। अच्छा है माँ, किसने बताया इसा रिश्ता? यो भी बस न्यू सोच ले बेटी, आ ए गया अपणे कर्म। बात कोनी, जेवड़ा भीतर बंद होता ना, कैद हो जाएगा इब तो थोड़े दिन में, तेरा भी ब्याह हो जाएगा। आए माँ। हाँ माँ, छोड़ इसकी बात तै। फेर नू बता, किसा के घर परिवार आगला का, मतलब गरीब सै, जरूरी कोनी होंदा जिनका जमीन जायदाद ज्यादा होवे, करोड़पति ए हो। फेर नू बूझूं हूँ। बेटी, मन्ने न्यू कह दी, आगल्या का किल्या का तो कोई न्याय ए कोनी। 10 किल्ला बताया। तो किल्ले बुआओगी के मेरे पे? किल्ले बुआवां कोनी, वे किल्ले तेरे नाम हो जांगे ब्याह पाछे। आगली का बाप भाई कोनी, इब तू ए होगा ब्याह पाछे तो किमे सै उनका। बेटा, दुनिया ठेका पे लेवे है, एक साल में न्यू सोच ले, 5 लाख के किल्ले ठा दिए, 5 लाख रुपया अपणा सै। सही है। अरे, ठाडी किस्मत लिखवा के ल्या रहा है तू तो, कौन सी गंगा जी में जौ बोए थे? के बेरा भाई, माँ ने कड़ै हाथ मारया यो। ठीक सै तो माँ, जै इसी ए बात है ना तो फेर कोनी जांदी मैं। माँ, नू कर आज ए चाल पड़ां तो। आज तू भी चालांगे, तेरे पापा का दोस्त ने बताई सै। नू बोल्या, मौका मत ना चूकियो, कर ल्यो काम ना, देख म्हारे तै ना बेटी। और मैं तो सासरे खातर तैयार हुई थी, माँ ने बताई तो टाल कर दूंगी और तेरे जीजा धोरै फोन कर दूं, 2 दिन और डट जाएंगी। 2 दिन कोनी, नू कह दे ब्याह पाछे आऊंगी तो। जा ढंग के लत्ते पहर लेके, मैं फेर इब्बे चाल पड़ांगी, गाड़ी आळे धोरै फोन कर दिए। करो बेटा तैयारी अपनी। माँ, मैं तो तैयार ही हूँ, इससे दो तीन चाल पड़ूंगी। तू तैयार सै तो बेटी, मैं भी तैयार सूं। ठीक सै तो, कि मैं नाश्ता पानी कर ल्यां, फेर चालां। अगला धोरै फोन तो कर दे, के जावांगे। मैं ही करया बिचौलिया धोरै फोन। ठीक सै। और इसे रिश्ते के मिलां सां, हैं? तान्या। हाँ माँ। बेटी, शहर की साफ सफाई कर ले, बिचौलिया का फोन आया था और वे देखण आवां आज तन्ने। माँ, इतनी भी जल्दी के है? आए, ब्याहण जोगी तो हो रही है बेटी, जल्दी क्यां में है? माँ, इबे तो मैं पढ़ूं हूँ ना। बेटी, आगे पढ़ लिए जितना पढ़ना हो तो। अरे, इब्बे तो तन्ने देखण आवे हैं, कौन सा पक्का करके जाएंगे रिश्ता। माँ, जिक्रा होए पाछे ना ब्याह तावळा ए हो जाया करे, साल भर भी कोनी लागता। ए वा बाद की बात सै, कौन सा इब्बे वो ले जाए बैठे हैं तन्ने। माँ, इबे मैं पढ़ूं हूँ, किमे बण जांगी, तन्ने बेरा अपने घर के हालात, किमे कर लूंगी। तो तन्ने नू भी दिखता होगा, तेरा बाप कोनी सिर पे, मैं कद ले तन्ने बिठाए राखूंगी उरे। माँ, बेरा है मेरी बाप कोन्या, पर मैं किमे बण जांगी तो तेरा किमे सहारा हो जागा। ए तन्ने ना बेरा, छोरी का कोई सहारा कोनी होता, पर छोरी तो पराई हो है बेटी। माँ, जद छोरी अपने पैरां पर खड़ी हो ना, तो उसका सहारा भी होवे है। पैरां पर ना ही खड़ी हो, तो उसका सहारा कोन्या होता। मतलब यो ही है, तन्ने मेरी बात सुणनी ए कोनी, हमेशा अपनी ही बात रखेगी आगे। जो कही है वो कर लिया कर ने। ठीक सै माँ। बेटी, तेरी भलाई की कहूँ हूँ, तन्ने बेरा ना, या दुनिया जीण ना देगी नू। तरह तरह की बात बनावे हैं लोग, जब काम तै बाहर न जावे ना, मन्ने बेरा है किस तरह बात मारे हैं ये। ठीक सै माँ, क्योंकि मैं सोचा है तो भले खातर ही सोचा है। और देख, पढ़ लिए आगे, तेरी मर्जी है, उन्हें राजी कर लिए और अपने पढ़ लिए, मैं नाटूं थोड़ी हूँ। ठीक है। ठीक सै लाडो, साइड तै झाड़ू काढ ले और भीतर आजा, तैयार हो ले, हैं? हाँ, ठीक। मौसी। हाँ। मकान तो बढ़िया है, भीतर तै तो सारा काम करवा राख्या है, फेर बाहर यो काम न्यू अधम है? ए बेटी, छोरी का बाबू एक्सपायर हो गया था, तो कोनी हो पाया आगे काम। ना, फेर तो कोई ना। मैं न्यू कहूँ थी, बुला दो छोरी ने, देख ले, बात तो सारी हो ही गई। हाँ बेटी, ठीक है। बुलाओ। बुला दो जी। तान्या, बेटी आइए एक बारी। सारा काम ठीक सै। ल्यो, सब तै बढ़िया काम तो यो लाग्या, साड़ी पहरनी आओ है। म्हारे तो साड़ी ए पहरया करे मौसी। कितनी पढ़ रहे हो आप? 12th कर रखी। अच्छा, 12वीं तक के पढ़ रहे हो के? आगे ना पढ़ाई मौसी फिर? बेटी, आगे जी तो इसका घणा ही करे पढ़न का। मखा आगे पढ़ लिए, अगर थम चाहो तो पढ़ा लियो बेटी। ना जी, हम पढ़ा लेंगे। ना, और फिर अगली का ना ही जी करे तो के जबरदस्ती थोड़ी पढ़ाया जाए। कोई बात ना, घर का काम तो सारा आता होगा। अच्छा, डांगरां का, खेत का सारा काम कर ल्यो। चलो, बढ़िया है। अगर इसका मन करेगा ना तो जी हम पढ़ा भी देंगे। बढ़िया बात है जी। और काम सारा आवा मेरी बेटी ने। ना ल्यो, काम तो आणा ही चाहिए मौसी। बेटी ने तो ये पहली वा हो है, घर का काम आणा बहुत जरूरी हो है। मैं भी सासरे गई ना, मेरी माँ ने ए टू जेड काम सिखा रखा था। मैं तो जांदी लाग गई अपने काम पे, किसे तै नू नी कुहाया कदे भी, अक इस छोरी ने यो काम नी आंदा। क्यों माँ? अरे बेटी, इनका तो जमींदारा का काम सै तगड़ा। हाँ, फिर जमींदारा मौसी थोड़ी करती होगी, हाँ मौसी, खेत तू कमाया करे। ना ना बेटी, मजदूर लगा रखे हैं। हाँ, बटाई ने दे सै माँ, कि तो होता इनका काम। फिर कोई ना, अपने खेतां का काम तो सै नहीं मौसी म्हारे, घर घर का काम सै। ये दो माँ बेटे हैं, मैं तो दूसरे घर की हो रही हूँ, थमने बेरा है, बस इनका काम सै। चलो, अच्छी बात है। किमे बूझणा हो तो बूझ ल्यो। और बेटी, सिलाई कढ़ाई का काम सीख रही सै? ठीक सै, साड़ी बांधेगी, ब्लाउज अपना करने हैं सीन के लिए। ए माँ, ठीक सै फिर, तू भी एक एक चीज नू थोड़े होया करे। कोई बात ना, बाहर सिमा दिए। और दीपक, किमे बूझणा तो बूझ ले भाई, फिर नू ना कह दिए अक उड़ै मन्ने ले जाके बैठा दिया, मेरे तो किमे बूझण भी ना दिया। और ये बूझ तो कहता है, बूझ बाझ ले। बेटा, किमे भी बात करनी हो, आप बात कर सको हो। हाँ मौसी, 2 मिनट ना एक बार अकेला बात कर लेण दो। जा बात कर ले, बता दे मौसी को। आजा। छोरी तो सुथरी, तन्ने पचोळ बहुत हो, तन्ने बात करने का तरीका तो बेरा नहीं। ब्लाउज आप सिम लेगी, नू कर लेगी, बस यो ही काम आवा तन्ने। ये बेटी, ना सीख लियो तो सीख लियो, के करा, सिलाई का के गलत काम सै? चल, खड़ी हो ले, पापा भी घर बंद देख रहे हैं इनका। फिर आपने मेरी माँ का स्वभाव किसा लग गया? नू ना सोचियो, घणी तहकीकात करे हैं, वे मेरे गेली भी नू ही रखा है। कोई नहीं, इतना तो चले है। फिर पढ़ाई लिखाई अपनी मर्जी छोड़ी थी, घर के छुड़वा दी थी? बस घर के हालात देख के छोड़नी पड़ी, पर आगे पढ़ना चाहूँ, अगर आप पढ़ाना चाहो तो। देख, पढ़ाना तो मैं चाहूँगा, लेकिन ऐसा नहीं हो कि तू पढ़न लाग जा, फिर मेरी माँ का ध्यान कौन रखे, फिर थारी बिगड़े। ना, वो तो मैं कर लूँगी अपने आप हैंडल। नू ओपन तो करवा देंगे, अगर किम बनेगा तो कदे कदे पढ़ लिया करिए, देख घरे संभालना पड़ेगा। ठीक है। और मेरा भी स्वभाव थोड़ा ऐसा है, गुस्सा थोड़ा ज़्यादा है, कदे धमका भी दूँ ना तो नू ना सोचिए ना, ये तो नू रखे मन्ने। ठीक है। तो आपने कोनी बूझना किमे भी? ना, कुछ नहीं पूछना। और या और बात बताओ, यो रिश्ता आपकी मर्जी तै हो है के घर का दबाव तै? मेरी मर्जी तै हो। चलो जी, ठीक है, चलो। चलो। माँ, बात तो कर ले फिर पक्की। जी। हाँ जी। सारा काम पसंद सै, और इब तो पंडित ने बुला के ना, और ब्याह की तैयारी करवा देंगे। ठीक सै जी, मैं भी नुए चाहूँ थी, जल्दी हो जा तो बढ़िया है। मौसी, म्हारा तो जी नु करा है, हफ्ता 10 दिन में ही कर लेवां, बाकी थारी मर्जी है भाई, थम तो इब अपने हिसाब तै बताओगे। ना बेटा, थारा जी करे ना, नू करो, बढ़िया सा मुहूर्त देख के ना, हफ्ता 10 दिन में कर ल्यो। और आजकल तो ऐसा हो रहा है, अगर बालक ने देख्या, पसंद आ है ना, तो गले ही लिया हूँ। जै या समझ में आती हो तो और घणा बढ़िया। क्यों ना, माँ, ना, कैसी बात कर रही है? हाँ। ना, इनके भी एक बेटी है, ये भी सारे रंग चाव करेंगे। और म्हारे भी एक भाई, हम भी धूमधाम तै ब्यावांगे। और बस न्यू देख रहे हैं, अक इनके भी एक छोरी सै, म्हारे भी एक छोरा सै जी। अरे जिसका खा रहा क्या है, उसने खुआ भी के, धूमधाम तै सुथरा काम करांगे जी। और जी, ठीक सै, हफ्ता 10 दिन में देख लेंगे, अपने मन की भी पूरी हो जाएगी। ठीक सै तो मौसी, राम राम। ध्यान रखिए हमारी बहू का। राम राम। और चिंता मत ना करियो, सुथरा काम करांगे। ठीक। चल, चल। चलो बेटी, नू बता, तन छोरा पसंद है ना? माँ, ठीक है। बेटी, मैं नू सोचू हूँ, हफ्ता 10 दिन में तेरे हाथ पीले कर दे दूँ। देख ले माँ, तू कहवै थी ना साल भर लागेगा, के इब्बे होया बैठा है, देख लागी नहीं 10 दिन के भीतर भीतर। बेटी, इतना बढ़िया रिश्ता मिला है और कितने अच्छे लोग हैं, बढ़िया रिश्ता बार बार नहीं मिला करता। देख ले माँ, इब तू जो कर रही है, अपनी मर्जी से कर रही है। बेटी, नू है, मेरा भी फर्ज पूरा हो जाएगा। और सुन मेरी बात, जिस तरह मेरी उरे इज्जत राखे ना तने, आगले घर भी नू इज्जत राखी बस। माँ, इज्जत राखूं सूं, जब तेरी सारी कही मानन लाग रही हूँ और मानूंगी। ठीक सै तो बस मैं नू ही सुनना चाहूँ थी तेरे ते। ये बदल ले कपड़े हैं। ठीक है जी, बस नुए बूझूं थी। हाँ, हाँ, आ जियो। के कह था बटेऊ? क्या कहता, कह दी मन्ने। अक आज रिश्ता देख के आए थे और 10 दिन भीतर ब्याह करांगे। इब जाऊंगी, पढ़ के भाजूंगी, फेर उल्टी फेर आऊंगी। और भाई बात सै माँ, इब द्यागी किमे जाएड़ी ने, और फिर ब्याह में जाऊंगी जब देणा पड़ेगा। चोखा बढ़िया एक बार में खर्चा निपट जाएगा। जब न्यू बोले, फिर ठीक सै रहण दे, के करेगी आके, 10 ए दिन है तो रह ले तू भी। तो मैंने उन तै भी कह दी, 5-7 दिन में थम भी आ जियो। ना बटेऊ समझदार सै, अर बेटी खर्चा आण लाग रह्या सै इब, के बार बार थोड़ी होया करे है। और ये तो उसने डिम्पल ने बुला ले। हाँ। 10 दिन पहले तो आ ए जावेगी। ठीक है, कह दूँ। हैं? नू तो छो में आवेगी वा। की अपणा तैयारी करो बेटी। ना, नू तो छो में आवेगी। आ के नाम है, इब्बे कही मेरे तै, छोरी तो तू एकली देख आई जाके। वो भी समझा दूंगी। दिमाग की सै, चिंगर जाएगी। हेलो। हेलो। के करे डिम्पल? मैं के बताऊं, 10 दिन पाछे ब्याह सै दीपक का। और ए मांड्या कोनी, पहले तक मैं कोनी सोच राखी थी, मैं आज सासरे खातर तैयार होई थी, जाऊं थी। और फिर माँ नू बोली, बेटी, तेरे काका ने एक रिश्ता बता रखा है, चल वो देख आवां एक बार। हम तो नुए गए थे, नू कोई पक्की कोनी थी कि रिश्ता भी हो जाएगा और ब्याह भी मंड जाएगा। आगला का जच गया दीपक, छोरी ने भी बात करी थी इस तै, ये बेरा ना बतलाई तो के थी, यो तो बतांदा कोनी। पर या है, रिश्ता पक्का हो गया है। और फिर आगला का बाप भी कोनी उसका, और ना भाई, छोरी एकली सै, और वा बूढ़ी लुगाई है। तो मैं नू बोले, जितना जल्दी हो सके उतना ही जल्दी कर दो। रू भी बेबे, अड़ोस पड़ोस की चुगली खाई जा, तो 10 दिन भीतर मांड दिया। ए, तू रहण दे, जा तू इब आ जांदी ना, तो फिर तू ब्याह के एक दिन पहले आती। ठीक करा तन्ने तो ना ही बताई, इब तू आ जाइए कल। तो इब के करूंगी आकर? ब्याह के दिन आ जाऊंगी मैं। दिमाग तो खराब करे ना, समझ गई? सागी बेबे सै, कोई अड़ोसन पड़ोसन कोनी तू। हाँ, इब काम खातर सागी बेबे याद आ गई। ए, तो किमे पक्की ना थी, अगर रिश्ता हो जाएगा, बता, किमे पक्की थक्की और तो लेके भी चलना। तन्ने बता के के काम रह रहे हैं? काम किमे कोनी रह रहा, सारा आप ही ने जचाना है, 10 दिन ब्याह के रह रहे हैं। बाजार में जाना सै। तो बाजार में जाओगी ब्याह का सामान लेने, या माँ भी, ये तू बुझ ना उड़े, चल तू आवेगी ना तो जाके बात करूंगी। सही बेहूदी बात करे है कती। वो छोरी ने कह दे, न्यू कह बेबे बाजार में चालना सै, आ जा। जा माँ। सुन ली इसकी? अच्छा, किस पागल ने कोनी बेरा होता कि ब्याह है तो ब्याह का सामान लेने तो बाजार में जाना पड़ेगा? या उड़े भी नुए बात करे थी, वो तो ठीक सै मन्ने साम ली बात ने। अच्छा ठीक सै, काट दे फोन और कल बखत पूछ लिए। ठीक सै। कल के रही, आज बुलावे। ना, आज तो सांझ होगी, के करेगी, दूर घणा पड़ा है, आपका सामान सुमान भी जचावेगी, ये नुए आ जाएगी। तन्ने भी एक साइड में लेके गए थे, के बतलावे थी, छोरी बता तो दे। नॉर्मल बात हो यार, और के। इस माँ तै बता दे, फिर ये उस तै फोन पर बतलावेगी, अब तू मेरे बेटे तै नू क्यां तै बतलावे थी? बतला लिए फोन पर, नंबर तो लिया मैं। या छोरी बड़ में ना आवे। बड़ में कोनी माँ, ज्यूकर तू बोल रही थी ना, उड़े नू कोनी बात करे आखिर। उनने के मुंह पे कहे, अक इनका तो ठाडा ब्योंत लागे है, ये बात करण की होया करे? नू भी देख्या करे, अक एकला में के बात करया करे माणस, अर दूसरा आगे के करया करे। आए तन्ने देखण खातर आए, वो भी न्यू बतलावे थे। हाँ, उनकी रीस कर ली है। ठीक ली मैं तो। कि तू चा बना दे बढ़िया सी, और काल तै ब्याह की तैयारी शुरू कर दे बढ़िया। और हाँ, लहंगा चुन्नी काल परसों खरीद ल्यावांगे, डिम्पल आंदी है, नू हवा आपके ब्लाउज ब्लूज तैयार करवावेगी। और के तेरा मुंह न्यू फूकूं थी मैं, उसने न्यू कहण लाग रही थी कि बुला ले और बाजार में चले जाइए, आगी ध्यान में ही। ये तो काल आ जाएगी, ए भगवान। चा ल्याऊं सूं बना के ना। ब्याह के आ गया तो पाडे आ गया घर में, नू मान ले माँ तेरे नाम का तै। बुरा मत ना मानना, मजाक करूं सूं। कोनी बुरा मानदी मैं तै। ले खोलूं इस धोतनी ने, सूट पहरूं। एक कट्टा तो मंगा लिए चण्या का, रोज बाखली बाट्या करूंगी। लो, गाम का अचंभे तो करेंगे, 10 दिन भीतर ब्याह मांड दिया। तो पता फिर कोई ना। कौन खावेगा, मकोड़े भी आवेंगे फिर। सारा में न्यारी गाम में। सारा में न्यारी, सारे गाम में, सारे घर में। आजा। माँ, क्या करे तू इन गोस्या का? ए, सफाई है, मन्ने धरे थे गाम में, उसका मेहंदी लगाऊंगी ना सांझ ने, काम आ जाएंगे। एक इधर देख ले, गेर क्या हो सपना है। ए, बेबे, सुखा दे ना। दीपक का मेहंदी लगाऊंगी ना रात ने, तो जला के बैठ जाऊंगी ना, काम आ जाएंगे। ये कौन से चुराए धरे हैं माँ, तू भी ओली बात करे है। घर में बहू आओ है। लेना के था, लहंगा लिया है सब बहू का। हाँ। यो दियावांगे। देखे तो क्यूकर आवांगे, काका आला छोरा तै कहनी पड़ेगी। वो दिया होगा बाज के। और ये सब मम्मा रहा छोटा मोटा सामान ले आए हैं। ओए, बैग की चैन खुली थी। के था इसमें? तुम खो तो ना आई सो। आए चूड़ी थी इसमें, सै तो सही, ये भी सै चूड़ी तो धर दे। ये ही जी फालतू ना थी। ठीक करे बड़ी। दिमाग नाम का काम नहीं, के मैंने के मैं खो के आई। ठीक है माँ, खो के तो किमे कोनी आई, मैं इसके गैल थी, पर देखिए। सारा ब्याह उठ रखा है इसके छोरे का, नू कोन बेरा, इतना बोझ कोन पड़न दे रे ऊपर। अरे, ये तो सियाणी सै। ए माँ, मेरी ना सुनिए, तू इसकी गीत सुने जाइए। देखी, मैंने इस तै कही थी छोरी, ये जुराब ढंग की होण लागती, ये पहर के गई है। ए माँ, क्या हो गया? ब्याह ब्याह में काम आ जाएंगी, स्टेज वाले दिन नई जुराब ले होंगी, देखिए तू। आज के तो न्यारे कपड़े सै बेटी, के बुझेगी? माँ? 15,000 का तो लहंगा ले आई सै। बेरा सै माँ, इसने सारी बता दी मेरे। फिर क्यों ना ले आऊं, भाई के ब्याह के रंग चा ना करूं, और रुपये मेरे बटेऊ ने दिए, तेरा किस बात की जोर पड़ रही है? ठीक सै। मैं नू कहूं दी माँ, तने म्हारे ती दो दो धोती दुआई है। ए माँ, इन्हें तो मत छेड़े, इन्हें तो धरा रहण दे, पाछे देखिए इसने यो तो। पैक सै पन्नी में। हाँ। और भारा घणा है, खोल के गेर दिए। माँ, ब्लाउज आपे काढ लेगी, वो टेलरनी आप देख लेगी। ठीक सै बेटी, तू भी देखती रह। दे मम्मी तै किस तरह उलाहने देओ सो। ए बेटी, ठीक सै, थारे तो सौंप दिया, अर करो, मैं तो गीता का बुलावा दे जाऊंगी। देखे, यो भी मानना कोनी, इस लाडू लुड्डू ना गेर दियो ब्याह के। अच्छा, रोटी यो खावै नी, लाडू तू नी खाण दे, हैं? ठीक सै माँ। सारी तैयारी होगी है। और वो बान कद बैठेगा फिर यो? 5 दिन का बैठा द्यां। ना, बान तो सात उघड़े हैं, फिर इसा करांगे, 5 दिन का बिठा देंगे। और के, तावली काम निमट जाएगा, इतने दिन फिर वाए है। और कई दिन का रखांगे ना, झंझट सा रहेगा। आठ सी रहवै है। न्यू कह रहा था, लगन गोरुआ दे देंगे, छोरी का बाप कोनी ना, और भाई थारा भी बाप कोनी, गोरुआ ही दे देंगे लगन। न्यू कैसा जब्बा कर देंगे लगन का। हाँ, ठीक सै तो माँ, मन्ने तो इतना ज्ञान कोनी के तो तन्ने बेरा के इसमें। गोरुआ ब्याह आले दिन होया करे, और उस टाइम न्यू का लगन भी जब्बे दे देंगे छोरा ने। ठीक सै तो कोई ना, जो कर कराया उस तरह कर लेने दे। आपां ने घणा बखेड़ा तो करना कोनी, क्यों बेबे? ठीक सै। अपना चालता सा काम करना है, बस बात खत्म। अर वो तो पड़ोसी तो राजी हो रहे हैं, रोज आ जाएंगे गीतां में तो। हाँ, हाँ, न्यू तो कोई बात कोनी। ना न्यू होया करै, अड़ोस पड़ोस आला के घणे नाक चढ़्या करें पहले। ए बेबे, बाबू कोनी ना जाते, और के मैं बात कोनी। बस बेटी, मेरा वो याद आ रहा सै, बैठी बैठी उसे ना सोचूं सूं मैं। माँ, तू न्यू जी माँ छोटा ना करे। और देख, बाबू कोनी तो के हो गया, छोरा रहे यार बराबर का। और के? अरे सारा काम संभाल लेगा, देखिए तू। अर ब्याह होंदी तेरा तो घर भर जाएगा, बालक सीलक हो जाएंगे तावली ए। बेटी, माँ की तो बेटी हो सै, अर बहू तो आ जावेगी। देखो भाई। बेबे, मन्ने तो बोल चाल तो बढ़िया लागी। देख, न्यू कहा करे ना, छोरी है ना, आपकी मन मर्जी का वो करया करे, पर सुथरी तो साड़ी पहन रही थी और इसी जचा के बढ़िया कती। तो माँ भी शरीफ लागे थी बेटी। और माँ, तो फिर माँ थोड़ी ना आओगी उरे, छोरी आओगी, वा देख ली ना तने। माँ का मतलब सै के माँ के गुणे होया करे बेटी में। ए, ठीक सै जब। बुढ़ापा में तो बेटी माँ भी अपनी बेटी का धोरै आवेगी। ठीक सै। आपां ना इतनी देर बैठ के बतलाण का टाइम कोनी, इतनी देर में 100 काम निपटावां। जा तो चाह बना ले फिर। चाह कोनी बनाऊं बेबे, काल हलवाई आ जाएंगे, मेरी तो पेंडा छुटेगा ये चाह पानी ते। पां चालै सै अर बना के ल्या बेटी। पां कोनी, इसकी जीभ चालै सै। मेरी जीभ ना चालती, मैं थक गई, मेरी शक्ल कोन देखदी तने, जणू बुखार चढ़ेगा। निपटाओ बेटी का। बुखार चढ़ा ले तू तो ब्याह तै पहले। चल। ले ये तो मैं दे आऊं सूं, पकड़ाया होगा। हाँ, जा। के करे बेटी? ठीक सै, दोनों भाण रल मिल के ना अपना संगवाओ और बटेऊ सैं जीजी, वो भी हाथ बटवावेंगे। ए माँ, उनने तो टेम कोनी, टेम की टेम आवेंगे वे तो दिन आले दिन। जिस दिन ब्याह होगा ना, उस दिन तो आए जागा। कोई बात ना, बाजार का तो थम करे ल्योगे और कढ़ाई आले तैयार कर राखे सैं, बाजा आले तै भी कह दी थी। ए माँ, आधा पड़ोस तेरा घर में बड़ रहा, फिर भी तने काम की चिंता है के? सारे कराण लाग रहे अगाऊ तो अगाऊ। कहण की जरूरत भी कोनी, आप बूझ ले हैं बेबे, कोई काम हो तो बताइए। कब तो ठीक सै बेटी। फिर तेरे के टेंशन सै? अर टेम पर तो माँ, बाबू म्हारे भी याद आवै सै, जे आज होता ना तो सारे रंग चा करता है। यो दिन तो सब बाट देखे है, मेरा छोरा कद घोड़ी चढ़ेगा। बेटी, जिस दिन बेटा ने जन्म लिया ना, उस दिन तेरा बाप फूल्यां ना समाया था, 1 मण मिठाई बांटी थी दोस्तां तै। कोई बात ना, तू भी म्हारे बाप की ठोड़ ए है। इब तू बांट ले मिठाई, सारे रंग चा पूरे कर ले, कौन नाटै है तने? अर हम रहे तेरे गैल। टेम टेम पे याद आवे बेटा। हाँ, उरे बैठी रही है दोनों माँ बेटी, तू इसका हाथ पकड़े रह, अर या तने आपके गुथड़े सुनाए जागी। देख। चल बेटी, उठ ले। आए, तो क्या ने? मने न्यू बता, जद ब्याह के घर में काम कोन दिखता के थमने, न्यू बता तू मेरे ती। दिख लिया, मने तो तेरे बालक होंगे ना, तो मने तो महीना भर पहले बुलाओगी। बुलाऊंगी, चल। हाँ। बागन हो, काम सलटवा। माँ, के कर रही है? आए, पानी गरम कोन लगाया तने? ए माँ, मैं तो काम लाग गई थी। सुन। हाँ। 2 दिन रह गए ब्याह के, और जो अपने कपड़े उठा के लेके आने हैं ना, सिलाई के दे रखे हैं, कद लेके आओगी? ए माँ, वो तो मैं भूल ए गई थी, जाऊँ सूं। वो तो मैं ल्या दूंगी। मैं न्यू कहूँ थी, अपनी तैयारी कर लिए, ब्लाउज तो आ गया होगा सिल के ने। हाँ, वो लहंगे का तो आ गया, वो बाकी कपड़े रह रहे, वे ले आइयो। वे मैं ले आऊंगी। और बाहर ने ना घूमिए इब। कोन्या जाती कित्ते भी, क्यों टेंशन ले रही है? अरे टूम दी थी मैंने, टूम किधर धरी तने? भीतर धर राखी है। अच्छा। हाँ। सारे जो तने सूट सिलाई के थे, वो पैक कर लिए? वे पैक कर लिए सारे, थोड़े रह रहे, वे ल्या दो बस। चार रह रहे हैं। ठीक है, वो मैं ले आऊंगी जाकर ने। अपने ब्लैंकेट ठा के धर लिए हाथों हाथ, जो पसंद है उसमें तै वो ठा लिए। ठीक। ठीक है, तेरा सुसरा का और दे देंगे। अर वा बेडशीट थी, वा भी हाथों हाथ एक जगह रख लिए, कदे बाद में न्यू कह कित गई माँ, कित गई। और चूड़ी चाड़ी एक जगह धर दे जो पहरनी है। ठीक है, मैं संभालूं जाकर। हाँ, अपनी सहेली ने बुला ले और वो करवा देगी थोड़ा बहुत काम। करवा देगी, वे सूट ठा लाइए। मैं ठा लूंगी, तू चिंता ना कर। ठीक है। सारे काम वो तो ठीक हो गए। ले, एक आधा यो रह रहा है, यो मैं कर दूंगी। घणी जिम्मेदारी हो जाए ब्याह की भी। कपड़े और धोने। अर बेटी, तू इब पराया घर की होगी है, उस घर की बहू है तू इब। अर ना, मन्ने कोई शिकायत का मौका ना दिए। अपनी सास का भी मान राखिए, ननद का मान राखिए, हैं? ठीक सै माँ। हाँ, बहुत समझदार है नू तो मेरी बेटी, लेकिन फिर भी, फिर तो याद दुआऊँ हूँ। देख, सेवा करिए अपनी सासू की, मन्ने कदी गाली ना दुआइए। ना माँ, मेरे तो जितना होगा ना, मैं अपनी ओर तो जी जान लगा दूंगी। के करूं, जी तो कोनी करे तेरे से दूर करण का, अपने धोरे भी कोनी राख सकती। तेरी विदाई तो इब होण आली है। सुन मेरी बात, रोवे ना बेटी, राजी राजी रहिए अपने घर में। जी करे फोन कर लिए, मिलण ना आ जाइए। देख कितनी समझाऊं हूँ और फिर भी रोण लाग रही है। बावली बेटी, नू थोड़ी करया करे। मन्ने भी रोण लाग रही है अपनी माँ कान तो देख। इतना बढ़िया बटेऊ मिल्या है, प्यार तो रखेगा तने। और कोई भी दुख हो बता दिए, मन में ना राखी बेटी। ले माँ, सुथरी ढाल सारा काम सलट गया है। अर इब नू करां, जमीन वाली बात भी कर ल्यां। हाँ। हाय, किसी जमीन की बात करनी? किसी के, इनका जो किल्ले काल्ले नाम सै, वे चढ़वा द्यां दीपक का नाम। फिर या तो मन्ने अच्छी बात ना लागी बेबे, दीपक का नाम चढ़वावे है। और किसका जागी? वो तो गे, फिर खुद मांग्या करे कदे। ए, तन्ने ना बेरा, बात तो बात दे है। अर बेटी ने विदा करण के चक्कर में नाम कर देगी, नू सोचेगी ले छोरी विदा करनी है, कोई ना, कर द्यां। हाँ, तो या तो कहना चाहूँ मैं तने, अपने तो घर ना आओगी वा बहू, हैं? आवे तो गी, पर एक तो टेम होया करे, एक तो टेम सै, अगली ने छोरी विदा करनी है, तू ना समझे इन बातां ने। ए, मैं समझू सूं, ठीक है, अच्छी ना लगती ये बात इस टाइम पे। उनका तो दुख हो रहा है और तू जमीन की बात करेगी। दुख किस बात का बेबे? क्यों अपनी बेटी ने खंदाणा ला रही है, दुख कोनी के? तो घरां बिठाए रखेगी उसने। आए, इसका के नौ तीस बेटी सै, एक का तो बेटी सै, उस्से का ना सब के बात। और के माँ, पाछे कर लिए ये बात। ए माँ, तन्ने ना बेरा, तू चुप हो जा, मैं ठीक कह्या करूँ, समझ गई? अरे टेम बढ़िया है, काल ने फिर नाका नुक्की होगी, देख लिए तू, मेरी बात मान जा, इसकी ना माने। क्यों होगी इसका ना भाई, ना भाई तो कोन्या, के बेरा के जी में आ जा इसकी माँ के, ना भी करवावे। अरे तो छोरी विदा करनी है, मजबूरी है, करवानी पड़ेगी। तने बेरा सै, के सोचेगी वा, आगे तो ना बिना मांगे। किम्मे कोनी सोचे, चुप हो जा तू। हाँ। के सोचेगी वा? हाँ बेटी, ईब के मैं इनका मन में आएगी तो फिर कित जावांगे? माँ, नू कुण ब्याही बेटी ने आपके घर में राखे सै? ईब के मैं मन में आगी तो बकवास करने लाग रही। रुक्का मार दूं से। मौसी! आजा। पर सुन, देख कदे नू सोचे तू, माँ ते मैं दूर होगी। देख, आपां नू दूर हाँ, दिल ते दूर कोनी मैं तेरे ते, हैं? ठीक है माँ। हाँ, अबे बाट देखण लाग रही, कई देर होगी। ठीक है, चल। आजा, ले आगी माँ बेटी, खड़े हो लो अपना। मौसी, न्यू रो ना, कोई ना, कोई बिराणे घर में कोनी जा रही, इसका अपना ही घर सै, वो भी, हम भी इसके अपने ही हाँ। और के, हम संभालांगे। चौधरण, मैं माँ ए ना सूं। हाँ जी। फिर भी दुख तो होवे है, बेटी दूर हो जा। वो तो ठीक है वैसे। मौसी, मैं नू और कहूँ थी। हाँ। वो जमीन, वो करवा दो, दीपक का नाम चढ़वा देते इब्बे। बेटी इब्बे? और लगते हाथ काम हो जा। ठीक सै बेटी। कौन सी जमीन का नाम ले हम ये? अपनी वो जो जमीन सै। हाँ, तो? हाँ, 2 किल्ले। ये तो बात तेरी होई, तेरी होई तो मतलब दीपक की होई, तो नू थी तो लगते हाथ इसका नाम हो जाएगी। न्यू क्यूकर हो जाएगा? बेटी, मेरा जो है, वो सब किमे तेरा ही तो है। माँ, मानू हूँ मेरा है, पर नू थोड़ी ना एकदम तै इतने संभला देंगे। ओहो, के पड़ोसियां ने संभलवावे है, खुद के घर में तो जाण लाग रही है। मौसी, इस ते थोड़ी समझ दो, नई नई बहू है, इतनी कोन बोल्या करें, अर थम अपना काम करवाओ। ठीक सै बेटी। माँ, मने कोन जाणा इसे घर में। ना भाभी, घर ने तो जाणा पड़ेगा, पर इसने तो मैं समझा दूंगी, तू चुप रह्या कर। बेटी, छोरी ठीक कह रही सै, अपना नाम करवा ले, दोनों धणी बीर सो। छोरी मेरी घर बार की सै, मैं सूं थारे धोरै बस। माँ, मैं कोन जाऊँ इसे घर में, एक तलाक ती कत्ती नहीं जाऊंगी इनके गैल। तान्या, किसी बात कर रही है तू? तू ब्याह की विदाई होण का टेम सै, तू कहे मैं जांदी कोनी। बेटी, क्या तो मेरी नाक कटवावे है? माँ, नाक कटाण की बात कोन्या, ये जमीन के लोभ में ब्याह कर रहे हैं। ए भाभी, इसी कोई बात कोनी, अर वा तो बालक सै, लिकड़ गई इसके मुंह तै, माफी मांग लेगी, कोई बात ना, नू नहीं रूस्या करे। ना माफी के, मैं इनके पायां पड़ूंगी, पर नू है ठीक सै, गलती होगी, पर घर में तो चलना ही पड़ेगा। हाँ, इब चुप हो जा तो माँ, चालण की तैयारी करो मौसी, कोई बात ना, हाँ। बैठ के बात कर लेंगे। अरे बैठ के कोई बात कोनी होया करे, जो बात करनी है ना, इब्बे करो। इब्बे कर ले प्रिया, या किसी पार तारेगी, आड़े इतनी बोलण लाग रही है। अरे तू चुप हो जा। तेरा के सै? परे नै हो, मैं बात करण लाग रही थी। बालक सै, समझ जावेगी। बेटी, कर ले जो कहवै है छोरी। माँ, तन्ने मेरे तै पहला बता दी और ना तो यो ब्याह भी ना करूँ और मैं। भाभी, वो तो अपना करके कह दी उनने, अक ले हम संभाल लेंगे आगे तै थमने। तो मेरी माँ के खागी पाछे तै, या चीज सोची थमने? तो सोच राखी, मौसी का भी ध्यान रखांगे। अरे, वो कौन कहे? कोई किसे का ध्यान कोनी राखे जमीन लिए पाछे। ठीक सै, इतना मन्ने बेरा है। माँ, मैं कोनी जाऊं। ठीक सै, हमने कोई जमीन ना चाहिए। हाँ। पर कम से कम घर तो चाल तू। बेटी, तन्ने बेरा ना लोग के के बात बनावेंगे, तेरे में कमी काढेंगे, समझा कर बात ने। और के? लोगां का हमने क्या करना है माँ? बाबू 2 किल्ले छोड़ के गया है, वे इन्हें पकड़ा देंगे, फिर रह के गया अपने धोरे? तो नाट तो गया। तू के खावेगी? फिर अरे हम नाट तो रहे, कोनी चाहिए हमने, चाहिए हमने जमीन जामीन, कुछ भी ना चाहिए। चौधरण, हमने सुखी छोरी छोरी चाहिए, हमने कुछ ना चाहिए। बालक सै, मुंह में तै लिकड़ गई होगी। जो ये मुंह खोल के किमे मांग सके है ना, वे आगे भी किमे मांग सके है। मन्ने इसे घर बार की कोई जरूरत कोनी। ठीक सै, इब होगी गलती,